अरे ये तो सुबह में हम चीनी पीस के धो दिल रही है डिब्बा में। अब तो बुझाते नहीं कि कौन चीनी बा और कौन डिब्बा में नमक बा। जा अब कैसे पता करी कि कौना में चीनी बा कौना में नमक बा। आइडिया, एगो काम करतनी। अक्कर बक्कर बम्बे बू 80 90 पूरे 100 में लगा धागा चोर निकल के भागा। ई चीनी बा। आज सबसे टेस्टी हलवा हमने बनाया। मम्मी जी ली हलवा आ खा के बताई तो रउआ बहिन के पतोह से अच्छा भइल बा कि ना। पूरा घी डाल के बनैले बानी। हमरो के दा। हाँ ली। का बनैले बारू? खाली हलवा में नीमक कैले बारू। पागल बारू का? हलवा में नीमक के डालेला? साफ दिमाग लगता कि घरे छोड़ के आइल बारू नैहर में अपना। ओ मम्मी जी का भइल नु कि हम चीनी पीस के धो देले रहनी है नमक के भीरी। तो बुझाइल है ना कौना डिब्बा में नमक बा कौना डिब्बा में चीनी बा। तो हम अकर बकर कोई नहीं है तो नीमके वाला पर शायद पड़ गइल बा। एक नंबर के पागले बारू। अकर बकर कैला के का जरूरत रहलो? चीख ना ले तू तनी कि कौना में नीमक बा कौना में चीनी बा। मम्मी जी दी फिर से हम दोसर बना के लिया वो तनी। ना दोसर बनावला की जरूरत नहीं है। खा ले निशन तारा हाथ का हलवा। अब जा आराम करो। माथा तार दिमाग लगा ला के माथा में तारा दर्द हो गई हुई। जा आराम करो जा।